में इक बार फिर अज्ज तुं'दा स्वागत करी लैग भी इस चंगियां गल्लां में तुसां गी दस्सना चाह्न्ना वां। अज्ज बड़े ही इक अच्छे मैसेज कन्नै जां में इक संदेश कन्नै तुं'दे कोल आया। तुस अज्ज दुनिया उप्पर दिक्खा दे ओ कि हर इक इंसान जेह्ड़ा ऐ, ओह् अपनी ब्याह् जां जिसी शादी बी आखदे न, उसी लेइयै बड़ा ही परेशान ऐ, बहुता ही परेशान ऐ। में इस गल्ल दे उप्पर जदूं गौर कीती, मेरे बी बड़े बड़े अच्छे दोस्त ने दुनिया दे बिच, ओह् इक्को ही परेशानी गी लेइयै बड़े चिंतित ने, चिंता दे बिच पेई जांदे ने। में तुसें गी दस्सना चाह्न्नां, चिंता जेह्ड़ी ऐ, ओह् इक चिता दे समान ऐ, असां गी राख बनाई ओड़दी ऐ। चिंता जेह्ड़ी, ओह् इक दिमक दे समान ऐ, जिसी किसी इंसान जां किसी लकड़ी गी सिनक लगदी ऐ, तो लगदी लगदी सिनक उसी लग्गी ओड़दी, खाल्ली करी ओड़दी ऐ। उस तरह इंसान जेह्ड़ा अज्ज ब्याह् गी लेई के बड़ा ही परेशान ऐ, चिंतित ऐ, ते ओह् आखदा जां चांह्दा ऐ कि मेरा चंगी जगह ब्याह् होई जाग, मेरा शैल परिवार बस्सी जाग, ते में अपने परिवार गी लेई के चंगी जिंदगी बतीत करां। लेकिन में तुसां गी दस्सना चाह्न्नां, परमेश्वर प्रभु यीशु मसीह दुनिया दे फैमिली कन्नै जां इक इक घर दे कन्नै बड़ा ही प्यार करदा ऐ। ते अगर अज्ज तुस इस ब्याह् गी लेई के बड़े परेशान ओ, ते में तुसां गी दस्सना चाह्न्नां, एह् ब्याह् दी परेशानी प्रभु यीशु दूर करी सकदा ऐ। प्रभु यीशु मसीह इक ब्याह् दे बिच गे, एह्दा मतलब ऐ कि प्रभु यीशु ब्याह् दे नाल बी केईं चीजां जेह्ड़ियां ने, ओह् चंगियां करदे ने। क्योंकि अज्ज हर इक मेरी भैन भ्राऽ ब्याह् गी लेइयै बहुत दुखी ऐ। केइयां ने इस ब्याह् गी लेइयै जां उं'दे ब्याह् नेईं होए, सुसाइड करी ओड़ेआ, परेशानियां, समस्या बिच चली गे, डिप्रैशन बिच चली गे। ते में दस्सना चाह्न्नां कि केइयां दी ब्याह् जेह्ड़े ने, हो चुके दे ने ते केइयां दे ब्याह् हाले तक नेईं होए दे ऐ। जिं'दे हो चुके दे ने, ओह् कि'यां अपना घर, शादी वाला जीवन जेह्ड़ा, ओह् बतीत करी सकदे ने? पैह्ली गल्ल ते तुं'दे ब्याह् दे बिच उस परमेश्वर प्रभु यीशु दा होना बड़ा जरूरी ऐ। जद ओह् थुआढ़ी जिंदगी बिच आएगा, तुं'दा ब्याह् सफल होई जाग, थुआढ़ी जिंदगी सफल होई जाग। ते अगर अज्ज तुस इस ब्याह् गी लेई के कुछ परेशानी बिच ओ, ते में अज्ज तुसां गी दस्सना चाह्न्नां कि इस परेशानी गी छड्डी के प्रभु यीशु कोल आई जाओ, ते ओह् तुं'दे विवाहिक जीवन गी बी आशीष देगा। में दिक्खेआ, केईं लोकां दे विवाहिक जीवन टुट्टी गे और छड्डी के चली गे। केइयां दी तलाक तक बी गल्ल जेह्ड़ी ओह् पहुंची गेई। क्यों पहुंची गेई? ब्याह् जेह्ड़ा ऐ, ओह् परमेश्वर दे वचना च लिखेआ दा कि आदर दे योग्य वे। परमेश्वर ने जेह्ड़ा पैह्ला ब्याह् जेह्ड़ा ओह् आदम ते हवा दा कीता सी। तुस इस गल्ल गी शायद जानदे ओ, ते नेईं जानदे ते तुस सुनी लो। परमेश्वर ने पैह्ला ब्याह् अदन दी वाटिका बिच कीता, ते पैह्ला जेह्ड़ा ध्याड़े इक मराज ते इक लाड़ी जेह्ड़ी त्यार कीती। मराज दा नांऽ आदम ते लाड़ी दा नांऽ तुस जानदे ओ, हवा ही। ते ओह् अस दिक्खने आं कि पैह्ला ब्याह् जां पैह्ली शादी उत्थै जेह्ड़ी ओह् बड़ी अच्छी तरीके कन्नै कीती गेई। ते उस जोड़े गी प्रभु ने बड़ी मती मती आशीष दित्ती ते आखेआ कि तुस जाओ ते सारे जगत गी की करो, परमेश्वर दी महिमा कन्नै भरी ओड़ो। परमेश्वर जोड़ेआं बिच बड़ी ही इक आशीष देना चांह्दा ऐ। ते अगर अज्ज तुसी ब्याह् गी लेई के थोह्ड़ा परेशान ओ, ते में तुसा गी आखा दा, मेरी भैन, मेरे भ्राओ, जिन्ने बी मेरी आवाज़ नू सुना दे ने, तुस परेशान ना होवो ऐ। ते तुस ओह्दे कोल आओ, ते तुं'दे ब्याह् नू बी सफल करगा। जिं'दा नेईं होएआ, ओह् बी होई जाग, ते परमेश्वर अच्छा जीवन साथी जेह्ड़ा ओह् तुसां गी देग। में एह् विश्वास करना वां। ते आओ, अस प्रार्थना करी लेग। प्रभु यीशु मसीह, में प्रार्थना करना, एह् जिं'दी शादी होई चुकी दी ऐ ते जीवन सफल निं होआ दा, ते प्रभु, उं'दे घर कलेश ते लड़ाइयां ते झगड़े ते परेशानियां ने आ के अपना डेरा जेह्ड़ा ओह् जमाई ओड़ेआ दा ऐ। ते में प्रार्थना करना, इस शैतान दे गढ़ां गी इं'दे घरों च तोड़ ते प्रभु दूर कर दे, ते इं'दियां शादियां जेह्ड़ियां ओह् सफल होई जान, इं'दे ब्याह् जेह्ड़े ने ओह् सफल होई जान। ते जिं'दे नेईं होए दे प्रभु जी, में अज्ज प्रार्थना करना, उन्हां गी शैल ते चंगा जीवन साथी देई ओड़ो, ताकि ओह् चंगी जिंदगी जेह्ड़ी ऐ ओह् बतीत करी सकन, क्योंकि चंगा ते तुसी देई सकदे ओ। अजकल ते लोक आपे बी खुद मंगन दी प्रभु जी बड़ी ताकत रक्खना चांह्दे ने, लेकिन वचनां च इ'यां लिखे दा ऐ प्रभु तेरे कि अस अपनी शक्ति कन्नै कुछ निं करी सकदे। जदूं तू देगा ते साढ़े जीवन अच्छे होई जाग। ते प्रभु यीशु, इन्हां सबना गी तू इक अच्छा जीवन देई ओड़ो ते इन्हां दे विवाहिक जीवन उप्पर मैं तेरी आशीष चाह्न्नां। तुस आखेआ ऐ, जिसी प्रभु ने जोड़ेआ ते कोई उसी जुदा ना करे। ते प्रभु यीशु मसीह, मैं तेरे हत्थ विच सब कुछ सौंपी ओड़ना वां। इं'दे घर च तेरी मती मती आशीष होवे। एह् प्रार्थना यीशु दे नां विच मंगी लैग। आमीन, आमीन। प्रभु यीशु मसीह इस मैसेज दे द्वारा तुसां गी मती मती आशीष दे। अगर तुं'दा कोई प्रेयर रिक्वेस्ट जां प्रेयर पॉइंट जिसी असी आखने ओह् होए, तुस असां गी कमेंट बॉक्स विच लिखी ओड़ो ते अस ते साढ़ी टीम तुं'दे कन्नै जां तुं'दे वास्ते प्रार्थना करेगी। प्रभु तुसां गी मती मती आशीष दे।